जी, जी, आप सो जाओ ना। मैं इसी छोरी कोनी। प्यार में है, वो जबरदस्ती में ना है। आराम से करना। खड़ी हो। मन्ने कोनी रहना। ले, बांध दिया। माखी लड़े थारे। फुहारा सा मंगवाऊंगी, बन जाएगा। जीजी, मैं तो तेरी बाट देख के आई सूं। बड़ा तो बन जाएगा, फिर वो रोटी ले आया करिए मेरी गेल्या। देख, उरे ने मैं भी बोलूं सूं, मेरी कहन भी लखा ले। के था? न्यू कहूं थी, तने को डाणा हो गया आड़े आई ने। न्यू बता, घर ने भी तो काम से अपने। आई तो तानिया देखी, डांगरां ने जमा फतूर ठा रखा था, चमासा का भी ना, जमा ही कटिया कर दे हैं। ठाण सामरे, आड़े बांधे, गोबर गेरा, पानी प्याया। अरे ननु आई भी है, इतना बुरा हाल हो रहा था तानिया, तेरे को देखा कोन जावे। बुरा हाल तो घर ने भी इसा ही हो रहा है, डिगले चाल ने। ए तानिया, आऊं यार। अरे देखिए, न्यू कहूं थी, इनका आज कुआड़ चढ़ान लाग रहे हैं। ये आवाज सी आवे है ना खड़का, और ये जो आवेंगे पड़ोसी होंगे अपने। फिर सही से, इब न्यू बता, अपने घर के काम तै मतलब से, अक इन पड़ोसियां तै मतलब से तने? ये पड़ोसी भी चाहिए, वरन सही है, ये तो सूना पड़या रहा करदा, इब आ जाएंगे। ए तू चाल, इन बातां ने छोड़, घर ने काम पड़या से, ये पड़ोसी ना करवा के जा म्हारा काम। ए मता हरा ठा ल्यांदी। आजा, आजा। चाल भी फेर ले जाऊंगी। आलू भी बेरा नहीं खराब होने लग गए। ओहो, तू क्यों लाग गया साग चीरण ने? हाँ, इसा भला कित से हो जो आप तै लाग जा काम, लगा के गई सूं। हाँ, तेरे तो होता कोनी किमे काम। तानिया के वार होगी थी बारण, मैं चीर दियूं आ रही बे। तन्ने बेरा से ने, तेरा देवर रोटी खा के जावेगा काम करने। फिर मैं चीर लूंगा, के बात होगी? राड़ ते तो बाड़ भली हो है, रोले करने जरूरी है। कोई ना बेटी, चीर लूंगा, मैं चीर लूंगा, जा। ये लुगाइयां के काम हो, और तो के था? लुगाइयां के के काम होते, आदमी के कर नहीं सकते इस काम को। मन्ने दे। राइट दे, मैं बनाऊंगा साग, बढ़िया बनेगा। यूं कहूँ। देखी, तानिया तो मैं बड्डी हूँ, बोलण की अकल कोनी। सारी हाण न्यू जिनका रे मारे जेगी जणु तो बालक से। आप इस घर के कोनी। अरे घर की तो सही, घर के ना मानती हो तो कौन कहेगा? अपने तो कही जाया करे। बालक से या जान के कहवे है, तने बेरा कोनी। लुगाइयां की ये कहानी हो जा। देखे, घर में जोड़न खातर ना, के तो बड्डा सुन ले, के छोटा सुन ले। कौन सा बता तू छोटे बाप की हो जाएगी, जब तू सुन भी ली तो। अर वो भी तेरी छोटी बाहण से, हैं? या आई जब तो तू न्यू कहा करती, मेरी छोटी बाहण से, मेरी छोटी बाहण है, तो तू निभा नहीं बड़ी बाहण का फर्ज। बड़ी बाहण आला या तो कोनी निभांदी, मैं तो छोटी आला निभा रही हूँ। एक बताऊं, अपने बालकां के नखरे इंसान ने ठाणे पड़े हैं। हर अपने तो ये है बालक से स्याणी, अपने के बता भगवान ने के औलाद दे रखी है। बालक तो सै, आपां बालक समझां हां, या तने जेठ ने जेठ नहीं समझदी, मने जिठानी ने जिठानी नहीं, जणु मैं नौकरानी हूँ। ना, इसी तो कोई बात कोनी। अर घर में ठाली बैठा होगा आदमी, तो काम की भी कह दे, हरीश अपने ड्यूटी जा से, हैं? हाँ, कह दे, शर्म आली जमा भी कोनी, कह जेठ ने, भाई साग चीर लियो, चाहे कितनी वार होंदी हो, फिर इसने आच्छे कोन लागदे आपां। तेरा तो रह लुगाइयां उल्टा दिमाग, अर वाए तेरे गैल बन रही है। ठीक है, फालतू सोचण में कोई फायदा कोनी। अपने रोटी पो ले अर फिर चलां खेत में। ठीक है, देख, इतना इतना अड़ंगा चढ़ रहा बाड़ी, इतनी शाम को रही, सारी काट काट गेरनी पड़ेगी। खेत अर घर इसे जोगे रह गए, और कुछ नहीं अपना। तो जमींदार आदमी को शहर बाजार में जा करके, जमींदार का काम तो जमींदार आदमी कराएगा। स्याणा काम भी करां हां अर डांट भी खाए जावां, जणु तो सीरी है, अर मैं और किसे की हूँ। एक बात बताऊं, जमींदार आदमी मजदूर हो है, अपने घर में मजदूरी करनी पड़े उसने, समझ गए? ऊपर की नौकरी कोनी आंदी, अरे इस वाली नौकरी तै किमे ना हो, घर खर्चा चाल रहा है, ठीक है, कल इनके बालक होंगे ना, उनका भविष्य भी देखना आपां ने, बावली। ले, ये तेरे कान देखदे ने मेरे कान, तू इनके बालकां कानी भी देखेगा? और किसका देखांगे? कौन सा अपना आगे पाछे है? हैं? बावली हो रही। समझना पड़या करे। ठीक है, बावली बात नहीं करया करे। जा, ओसण दे सुन। आज तो मेरी आसंग सी कोनी, गर्मी में खेत में जो चक्कर आ गया, अड्डड़ बाड़ी हो रही है, वो अड्डड़ घास हो रही है, मेरे पे कोनी पाटता ही। नीत आराम ना करे, ठीक से, खेती का काम करया बनेगा। अर या बालक से, या खेत में जांदी भूंडी लागेगी। अच्छा, मेरी नीत हराम हो रही है? नीत हराम करण लाग रही है। मेरा तो दुख दर्द कोई समझदा है कोनी, तो आप इन्ने कानी का बोल ले जगह सारियां ने। ले दे दे भीतर। रहण दे, आप चीर लूंगा मैं, तू जा, गंठे ले दे, टमाटर ले दे मने, आ फिर चून ओसण दे, आ रोटी पो ले जा। घणी दिमाग ने नहीं चलाया करते, इतनी पंचायती मत बना इस दिमाग ने। मैं बैठा हूं ना, आप कर लूंगा। हाँ, तेरे तो कहा जा उतना काम कर लिया कर। सारे कहण कहण के बन गए। देख क्यूकर करड़ी हो रही है। इन लुगाइयां की कहाणी सुण ले ना, सांझ ताईं घर कोनी बसै। सांझ पहली भाई भाइयां न्यारे पाट दें ये। सही कही है, ये लाल लत्ता आले भी आदमी ने बदल के छोड़ दें। चोखा भगवान की दया तै हम तो ना बदले, भाई भाइयां प्यार बण्या रह जागा। ना इनकी मानां तो सांझ पहली न्यारे न्यारे पाट जावांगे। क्यां तै लाग रहे सो? तेरी भाभी ने तो जीणा हराम कर राख्या सै। भाभी ने के फांसी दे दी तेरे दी? काम धाम तो करती कोन्या। कदे माँ कहे मेरा छो उठ गया ना, मुझे अच्छी खरी खरी सुणा दूंगी। फिर नू मत कहिए, मेरी भाभी तै क्यों सुणावै सै? देख मेरी बात सुण, सफाई तो देवै ना, सुणाण में तो कोई कसर कोनी छोड़ दी। रही बात काम करण की, बूढ़े हो रहे हैं बेचारे, दोनों कमाण तो लाग रहे हैं। किस खातर कमावैं? अपणे खातर कमावैं। उनमें भी औलाद सै, कड़ै लेके जांगे? लेके तो कित्ते कोनी जावैं, पर ढंग सर सूर सर काम भी हो सके है। जब घेर में भेज दूं काम करण खातर, तो बड़े रह जाए, 4 घंटे में ठा के लेके आई सूं। ठा के ल्याण बीमार हो रही है वा। बीमार क्यां तै होवै थी, वाड़ै उनका गा कर काटड़े का पलमी रह सै। फिर डांगरां चीचड़ भी कोनी तोड़ै के? अच्छी बात करै, किमे कोन्या हो रहा। हूँ आन फोई का मोल हो रहा सै। अगर नवाऊं सूं, नहीं नवाए सै, पाणी पिया सै, कितनी वार लाग जाएगी? घणे तै घणा 1 घंटा लाग सकै, 3 घंटे पाछे के। लाग तो काम मेरे ही होगी। तू तो मेरे ऊपर ए चिल्लाया करे, तेरी आदत खराब हो रही सै। तेरी खराब है कोनी ना। मेरे गैल लड़ेगा के? लड़ के जाण का मूड है के? क्यों? बतलाणा तो आंदा है कोनी ढंग तै, बेफालतू की बात आवै है। तन्नै कोनी बेरा के बोलणा, के करण लाग रही हूँ। हाँ, हाँ, तन्नै बोलण की डिग्री मिल रही सै, मैं तो पागल सूं, मन्नै के बोलणा आवै सै? मैं तन्नै नू कोनी कहंदा तू गूंगी है, बोलै भतेरी है, लेकिन बेफालतू की बात बोले चाहे। यो सुथरा काम चल रहा है, तन्नै सुहाण कोनी लाग रहा के? मन्नै तो सुहा रहा सै, पर जिन्नै ना सुहा रहा ना, उन्नै तू कुछ ना कहता। मेरी नजर में तो तन्नै ही कोनी सुहा रहा। अच्छा, तन्नै बड़ा बेरा पाट गया, एक एक पाई बचाऊं सूं, जब घर चाल रहा सै, ना तो ये तो मिनट में उड़ा देवे। के उड़ा देवे हैं? क्यों, खुला हाथ चाल रहा सै, रोज तो नए सूट पाड़ पाड़ ल्याण लाग रही है, इन्हें कुछ ना कहो थम, थमने तो मेरे सर पर भांडा फोड़ना है, आदत खराब जो हो रही है थारी। रुक जा, इसा तेरा सर चौबीसी का चौतरा कोन्या। सै तो कोनी चौतरा, पर थमने समझ राख्या सै, ठीक? थारे आगे किमे कह दिए ना, तो थारे घी से छिट्टे लागे सै। डट जा कलमोई। अच्छा, सही बोल। कोनी डटे। तेरा बसा रख्या है ना, जा म्हारे तन्नै कलमुही लागू हूँ। कोई आवर नहीं सी यारी गहरी, जो 4 दिन में तेरा सब किमे उसके बाद जा रे, बात ना बहुत प्यारी लागे रे। किसी भली तू भी कोन्या, वाए ठीक रह तेरे तै, बेरा तो लाग जा रही है खराब सै। तेरा बेरा ही लगण लाग रहा, तू सै के चीज। अरे रिश्तेदार, कड़ै चल पड़्या? कॉलेज में जाऊँ हिमांशु। फिर कुआं बोल भी लिया कर। हैं, नू जा, जो टोटो धरो, रेल गई। अरे बस लिकड़ै थी यार, फिर मैं तावड़ा चल जाऊँ, नहीं बस लिकड़ जाएगी फिर। अरे ना तेरा भाई कोनी लागदा, जीजा लागू, ढंग से बोल लिया कर, नेक सिरे। फिर आप ही तो आण आण के, हाँ। फिर आण आण के तो। ओहो। नाता, नाता हो है। भाई जीजा सै मेरा एक, ठीक सै, सारा गाम का मेरी बेबे थोड़ी ना ब्याह राखी जो न्यू बोलण लाग रहा तू। रिश्तेदार पूरा गाम का हो है। तो रिश्तेदार तो मैं भी हूँ। अच्छा एक बात बता, कॉलेज में जी सा रहा होगा कभी? जी सा तो आवेगा। अच्छा? पढ़ण लाग रहा हूँ, बता, पढ़ाई लिखाई में जी सा नहीं आवेगा तो क्यां में जी सा आवेगा भाई? या एज एकली पढ़ण पढ़ण की कोनी होंदी, और भी कई काम हो है। और के काम हो? इब तन्नै सारी खोल के बताऊं के, इसा तू दूध पींदा टाबर कोनी। जो बताने लाग्या तो खोल के बता, क्यों जलेबी की ढाल बात नै घुमाण लाग रहा है? कोई छोरी छारी पसंद कर ली के? यार, मेरे किसे कर्मां में छोरी दिखे थी तन्नै। क्यों? कर्म नै क्यों हो गया? ओहो। कर्म तो बनाने पड़े अपना हाथ में हो कर्म। कोनी, मैं बेबे का न्यू आ रहा हूँ, खामखा कोई छोरी छारी मन्नै छेड़ दी और घरां उलाहना आ गया, तो माटी कोनी कुट जाएगी के? अरे मेरा आज तक कोनी आया उलाहना, तेरा एक के दिन में आ जाएगा। तेरी अलग बात सै, तू थारे घरां सै और मैं रिश्तेदारी में बैठा हूँ। अरे बात नै समझण की कोशिश कर तू। कित्ते उलाहना कोनी आंदा। कॉलेज में मेरे घणे यार दोस्त हैं, कह दूंगा और बता दिए कोई छोरी छारी पसंद हो तन्नै। हाँ, ये यार दोस्ती, इब्बे यारी दोस्ती के पर्चे छापदे हांडे हैं। जिस बंदा फंसा है ना, कोई यार दोस्त आगे कोनी पांदा, ठीक सै। अरे पैड़ी पर चढ़ तो ले, पहले फंसण की सोचण लग गया। भाई, पैड़ी पर चढ़ण तै पहले ना सब सोचणा पड़े है, सोच विचार करके चढ़्या जाए पैड़ी पे, न्यू कोनी चढ़्या जांदा। फिर या बात सोच रहा कि पक्का पास होगा? पास तो होएगा, बता। इसमें के कन्फर्म है कि मेरा फेल हो जाए? पढ़ूंगा तो पास होएगा। अरे फिर इस लाइन में बड़ेगा तो पास ही होगा इसमें भी, इसमें कौन सा फेल होणा खतरा तेरा? अरे मन्ने कोनी होणा पास, रहण दे तू। अच्छा, अच्छा, इब न्यू बता भी तो, इब बस का टाइम तो मेरे ख्याल तो हो लिया होगा, अक रह रहा है? करवाए दिया तने टाइम है। पर बावला, तू क्यों काहल पै रहा है? जीप जाएगी, जीप में बैठ के जाइए गैल ने। हाँ, जीप जागी, जीप में नरी आंकड़ी लाग गए, धरण और डग जाएगी। पेट तो तेरा है कोन, धरण कड़े टिकेगी, ओड्डे पेट ले रहा मैं, उसमें भी धरण टिकाणा कतरा तेरा। धरण टिकेगी, ऊपर तै किराया लागेगा। मन्ने तो बता, बस का पास बनवा रख्या था। मन्ने बेरा है, पास का तो बहाना है, बस में तो जावे छोरियां खातर। अर एक बात तो, जितना शरीफ बने है, इतना शरीफ सै कोन तू। शरीफ तो सूं ए, बता कौन सा दिन मेरा उलाहणा आया? Our new बता मन्ने, भाई की अर भाण के घरां कै दिन पार पड़्या करे, अर मैं फिर भी सुथरी ढाल रहण लाग रह्या। अर शरीफ नहीं होंदा ने, तो थारा गाम असली नंगड़ है, कदे का काढ दे रे मन्ने। एक बात बताऊं, सूधी छिपकली मच्छर घणे खा, तू नीचा नीचा बात कर दे यार, नाम किसे और का है। तो फिर यो ही काम होना चाहिए। हाँ, आ गया ना पाली पे। अच्छा, और बता। और के बताऊं? Our new बता, वो पॉलिटिकल वाली घंटी है, अटेंड कोन करी थी कल? कल करी तो थी। अरे कोनी करी, सच्ची बता दे, कड़े जा रहा था? भाई, मैं पाछला बेंच पे बैठा था। प्रिंस पाछला पे बैठा था, वो बताओ था। तने उसकी सारी बात साची ला ली के, हैं? वो खुद कोन था घंटी में। अच्छा। वो खुद आपकी सेटिंग के लिए बाहर घूमण ना जा रहा था। अरे फिर सही सै, तू नहीं घूमता, किसी और ने तो घूम लेने दे। फिर घूम ही जागा, मन्ने के दिक्कत है, मन्ने तो मेरी घंटी लाई ही थी। अरे वो एक बात कहूँ था मैं, तेरा जीजा रपिया चोखा है, किमे मोटरसाइकिल कढ़ा लियो, के नू भी बसां में जागा धक्के खांदा। मोटरसाइकिल मैं म्हारा घरां कढ़वांदा सुथरा लागूंगा के आड़े मेरी बेबे कै? मोटरसाइकिल पर हवा बनेगी तेरी। मन्ने कोनी बनानी हवा, मन्ने तो बस में जी सा रह्या सै। या बात तो सही कहा, बस में जो मजा होगी तेरे सही कोनी। और के, अपना आराम तै जाओ, अर मोटरसाइकिल में रोज की रोज तेल करवाण खातर पीसे मांगो, अर पीसे मांगदे नी मन्ने आवे शर्म भाई। शर्म क्यों आवे? शर्म तो आवे, रोज रोज नू कदे बेबे ल्या रुपये दिए, मैं तेल घलवाऊंगा। आंदे मोटरसाइकिल ताली दे दे, ले जीजा हांड्या तू, हे ले आप तेल घलावे। जीजा ने और भी काम सै, बाहर काम करे मेरा जीजा, नौकरी करे है, ठीक सै, उसने कित्ते मोटरसाइकिल दे दे, आपका मोटरसाइकिल एक कढ़वा तो राख्या है, उस पर जाण तो लाग रहा है। चल ठीक सै, चला जा, यो जीप भी लिकड़ जाएगी। वा तो कढ़वाए दी तने। अरे जीप लिकड़ जाएगी वा भी, बस लिकड़ी तो। मकोड़े बेरा नी कड़े तै लिकड़न लाग गए, वा दवाई सी गेरी भी थी, हटके लिकड़ गए। भाभी। हाँ हरीश। क्यों सारी हाण कारा करवाया करे घर में? इस काम ने कर लिया कर टेम सर। क्यां का कारा करूँ हरीश, करण तो लाग रही हूँ काम। ना, के करणा में करो हो? क्यों बता, के कोनी करया? वा बरड़ाण लाग रही भीतर, पूछ ले उसने। देख देवर, उसकी तो फेर कह दूंगी, तू भी उसे का खामखा की बरड़ बरड़ है उसकी तो। हाँ। खामखा की थोड़ी सै, टेम टू टेम जाके क्या काम करया मिले तो कोई कोनी, कोई पागल कोनी ना। हरीश के बताऊं, देख, घेर का करां, खेत का करां, हैं, इब यो घर का, क्यां का भी तो हाथ कोन लाण देंदी मैं उसने, अर ठा लिए करेगी तो देख देवर किमे बस की कोनी। देख, बेरा मन्ने भी एक काम करे, लेकिन मैं न्यू कहूँ, हाथ पां थोड़ी साइड साइड चला लिया कर, टेम तक काम सुंगवाया जावे, घर में राड़ कोनी होवे, सारा दिन मूड खराब रहेगा मेरा तो इब। एक बात कहूँ हरीश, तू वो है ना, देखिए, छोटा सा पाल्या था, पढ़ाया था, ब्याह दिया, थ्या दिया, नौकरी लगा दिया, और देख तू कितना बदल गया। हाँ री, के स्यान कर दिया, पढ़ा लिखा दिया तो देणा लेणा बेचणा सब किमे थामने करया है, फसल आई है वा थामने बेची है, मन्ने कदे हिसाब मांग्या है एक रुपया का भी? हिसाब देण ने के था हरीश, कर्जा था सिर, वो ही उतरया इस जमींदारे में। अर देख, तेरा भाई तो पढ़ कोनी रहा, सारा हिसाब किताब बैर का, बाणिए का, सारा तेरे पे तो करा करता, तने सारा तो बेरा है, कितनी की बचत होया करती। मन्ने सारी बात बेरा भाभी। अर देश देश ने पढ़ावे लिखावे है, सबके बड्डे भाई अपना फर्ज पूरा करे, अर थामने कर दिया तो के बड़ी बात होगी? ना, ना, हरीश, मैं स्यान कोन करदी, अर फर्ज की बात कोन करदी। मैं न्यू कहूँ, अर देख, पहली कर्जा उतरया, फिर तेरा ब्याह करया, फिर कर्जा चढ़ गया, फिर न्यू सोच्या है, इब तू नौकरी लाग गया, इब किमे सुख का सांस आवगा। हाँ, ये मेरी नौकरी पे ध्यान धर लियो थाम, या एक कसर रह रही है। हरीश, तू न्यू क्यों बोले? म्हारा तो तेरे पे उम्मीद है, तू ए बेटा और तू ए बेटी म्हारी तो, हैं? हमने और कोई दिखदा कोनी तेरे ते बिना। उम्मीद भी हिसाब सर की चाल्या करे, बेहिसाबी कोन चाले। कम ते कम नौकरी पे मेरी पे उम्मीद करे तो घर ना तो चला ले, तो डाल घर तो संगवा सको हो। घर में कौन सी कमी रह रही है? सारे तो काम है खेत के अर क्यार के, कद्दे भी तेरे तै हम कहां हरीश, यो काम बिगड़ रहा तो सुधार। मैं कहण का मौका ही कोन देंदा, मेरा बाटा जिस हिसाब मैं कर दियूं, मन्ने जो पड़्या दिखा हो, गेल्लां जाऊं मैं भी छुट्टी आला दिन, अरे इस पहली कोनी था, इब तेरा ब्याह करया पाछे तू भी है ना, मन्ने भाभी कोनी समझदा, बस न्यू समझे है नौकरानी है घर की। मन में फालतू का बहम नी पाल्या करे, ठीक? वो यार इसमें पहले में था, वो ही भी कुछ मेरे सींग जाम गए बता। कोई नी, थारी दोनुआं की बात सिर माथे है, जो कहोगे ना वो कर ल्यांगे। फेर हरीश माड़े से न्यू है, माथा में सड़ ना गिरया करो, ठीक बोल पड़या करो, म्हारे तो उतना में खुशी है। ठीक सै। देख ले, लुगाई का भकायेड़ा क्यूकर बोले है, नी यो हरीश था, हैं? भाभी बिना नी बोल्या करदा, जमा न्यू माँ की ढाल जणू मेरी माँ है। साची कहा है, किमे नी ले मेरा, तेरा के है, इन्ने का है सब कुछ। हरीश, भाई देख, उन हरी सिंह ने मांगदे ने रुपये कितने दिन हो गए, और उसके रुपये देने हैं भाई। ब्याज है ना, मूल के अलावा जान में हो रहा है, तेरे ब्याह में लिए थे। ठीक सै तो फिर दे दे भाई। अरे दे दूं कित, इब कोई खेती बाड़ी थोड़ी, फसल थोड़ी लिकड़ रही है, आगे बाड़ी बूड़ी बेचांगे, जित रुपये होंगे। अरे इब उसने लेना प्लाट, उन्हें प्लाट के रुपये देने हैं, तो उसने हाट लगा रखी भाई, उसके देने हैं। क्या खातर लिए थे मेरा ब्याह में भाई? अरे, ब्याह में तेरे ब्याह में चढ़ाई थी, तू बनवाई थी, 70 खर्चे थे रे। अरे भाई, माँ ने अर बाबू ने भाभी के भी तो घाली होंगी, उनमें तो घाल देंदा मेरे, नी वो घाल देंदा सारी। न्यू का गिनू, सुनार का कर्जा चढ़वाना जरूरी था कोई? अरे हरीश, एक बात बता, तेरी भाभी की टूम सै, वो तेरी भाभी छाती पे लेके जागी ना। अरे तेरे ही खातर है मैं, थारा ही खातर है, थारा ही रहूंगी। और भाई हमने न्यू सोची थी, ले थोड़ा थोड़ा, यो तो न्यू होंदा रहा करे, अर यो कर्जा उतर जाएगा, अर ये चीज बन जाएगी। ज्यादा टूम वो करी थी। भाई मैं ना सोचा करूँ इतनी आगती की, ठीक है, भाभी छाती पे ले जाएगी कि ना ले जाएगी, सारी फसल का हिसाब तेरे धोरै रहवै है, मेरा सही जो जमीन है ना, वो तू बोवै है, हिसाब तेरी जिम्मेवारी बना करण की। अरे हिस्सा कितना आ गया, दोनों भाई इकट्ठे सां, तेरा मेरा के में न्यारा सै के? ना न्यारा तो फिर दे फिर भाई, न्यारा भी कोनी बतांदा। अरे फिर मेरे धोरै मांगे, मना करवा दी भाई, पीसे की देखा पड्डी, मेरे धोरै पीसे सै कोनी। अरे सै, आंटी तो जब करवा रहे हैं, जब कर्जा उतर जा, घर में पीसे फालतू हो, हैं, न्यू थोड़ी नहीं आंटी करवा। ओ भाई। तेरा भाई दुखी हो रहा है। एक बात बता, एक बार यो कर्जा उतर जा, फिर ची खेती आला की भी एफडी करवाई जी, हम भी न्यू चाहवां हां, हाँ, तेरे खाते में नरी एफडी हो। ना, या बात की चाहो, मेरा खाता में नरी एफडी हो है, थम तो या करवा रखी, और तुड़वान न फिरो हो। अरे सै, रुपये मांगण आले के लगे लांड दे, और बैंक में एफडी हो, अच्छी कोनी लाग्या करती। भाभी, किम्मे हो, थारे कहे तो मैं एफडी तुड़वाऊं कोनी। भाई हरीश, या बहू आए पाछे ना, तू बहुत घणा बदल गया। और देख, या बहू भी ऊपर नीचे बोले जा है, और मैं तेरी भाभी तो फिर भी न्यू कहूँ हूँ, अक तू चुप रहा कर, या बालक सै। अरे हम थारी खुशी में खुश हां भाई। थारे भीतर का यो तो काला कोनी लिकड़दा भाई, बात बात गलत कहे जाओ, ब्याह पाछे बदल गया ना, के बदल गया भाई मैं? भाई, बदलण की बात न्यू है। देख, तू ही बोलण लाग रहा ना, इस तरियां हमारे स्यामी कदे ना बोल्या। अरे तू बोलदा शर्माया करता म्हारे तै। किमे नहीं, बालक सै, घणी ना कहवै। बात बालक सै ना, जिद्दा समझाण लाग रहे हैं, हमने भी अपने बालक की ढाल पाल्या है, पर इसका समझ में कित आवै ये चीज। बालक कोनी भाई, बालक तो पहले था, मैं ना बोल्या करूँ था, इब आगी मेरे में समझ, और वो था, मन्ने सुहाण नहीं लाग रही। फिर हरीश एक बात कर ले, वो आंदे भी टोके ना जांदे भी, वो घरां भी आवै, एफडी नहीं तुड़ांदा भी, इतना किसे और पे लिया के दे दे, उसका रहण दे। पल्ला झिड़कावां। मैं ले आऊंगा, यो कित कर्जा ठावैगा गाम में, हैं? न्यू कह देंगे, अक तेरा भाई कित रह गया भाई। भाई, रहण दे, तू तेरी एफडी भी मत तुड़वावे, और तू पर अपने है ना, इस रहन सहन के ढंग नै बदल ले बस, जिस तरह पहली रहा करता ना, न्यू रह ले। ठीक सै भाई, मैं तो मैं तो और किते तै ठा के दे दूंगा। नाराज हो गया है, ना कहा करे। कहना के है, एक बात बता, ये ब्याज लगवावांगे घर ना रपिये रहे, मैं तो ज्यादा कही थी, मन्ने के बेरा था अक यो भी इतना बदल रहा है। तो मान ले, वा कोनी मानण दे, कहा करें, घणी कहेड़ी गार हो, थोड़ी कही घणी समझी, अपने दांतां तले जीभ दे, कुछ नहीं कहना, जिसा बने है ना, उसा करते चलना। करदी तो कोन्या तू, मन्ने ही शिक्षा दे है, या जीभ भी तेरी ना डटती, मेरी तो बतेरी डटी रहा है, या तेरी जीभ ना बदल दिया इतना सौदा। ना, मन्ने तो कदे नफरत तो देखा है कोनी, उसने आके नफरत भर दी इसमें, करूं के फिर मैं? उसका एकली का क्यों नाम ले, नफरत तो तमने दोनों ने भर दी। वा आए पाछे ना घाट तू भी ना रही है, ना तो उसने शुरू तै बेटी की तरियां राख दी ना, तो वा भी कोन बदले। मन्ने तो बेटियां की ढाल समझी थी, कदे सूती ठाई ना, कदे काम कै लाई ना, और तो और के मन्ने तो कदे न्यू भी नहीं कहा, भाई यो कर ले। रहण दे, रहण दे, ये थारे लुगाइयां के नीचे नीचे की यार है ना, ये सारे घर का नाश करते हैं। अरे फिर हाथ जोड़ूं तेरे आगे, जबान चुप राख। घर बिगड़न लाग रहा, बस यो बिगड़ा ना, मैं न्यू चाहूँ बस। ठीक सै। मन्ने तो ये हमेशा घर बांध के राख्या, और मेरी तो या कोशिश है कि बांध के रहवां। इब लग गाम में न्यू कहवैं, लक्खी ने ना अपना छोटा भाई बेटा समझ के पाल राख्या है। के हो गया भगवान ने ना दिए तो? कोई एक आधा निरभागी सा है जो कि बांझ के ताने मारे है। इस दुनिया का तो के मुंह पकड़या जावे। ठीक सै, मैं बूझ के आऊं किशन तै। गाम में कोई किमे कहेगा और कोई किमे कहेगा। जाया, उसकी तो टेंशन मिट ते भी। देखांगे बाणे के, सारा ना तो आधे पड़दे देवां, अगले ने काम आया था आठमां अपने दी, बाकी फसल पे दे देंगे, सारे बनांगे, सारे दे देंगे। अगला ने खड़तल जवाब नहीं देना चाहिए, इसी बात कर दे, दे बरगी, भाई पीसे देवेगा। करे के, कितना परेशान हो रहा है। अरे हरीश देख समझने नहीं लाग रहा। बेबे, बेबे। हाँ। क्या की सोच में खू री है? अरे किम्मे ना रे यार, ये तने बेरा तो सै सारा, साल भर हो गया तने आड़े रहते रहते। अर जीजा भी भूंडा मुंह करी जावै था। जाण दे भाई, आदत खराब हो रही सै। और कहूँ तो मुश्किल, ना कहूँ तो मुश्किल। अरे बेबे, न्यू बता, तम क्यों इनका छड़दम ओट रहे हो छाती के ऊपर? अरे तन्ने ना बेरा, तू समझता कोन्या, फ्री के नौकर मिल रहे सै ना, सारा काम तेरी बेबे ने करना पड़ेगा। फ्री के नौकर भलाए मिल रहे हों, लेकिन ये थारा अच्छा कोन चाहते बेबे। मन्ने एक साल हो गया आड़े रहंदे ने यार, सब देखूं हूँ। के कर दिया इब इनने, नू बता दे। करेंगे के, अच्छा कोन चाहते, नू चाहवैं थारा तो उजड़ जा, इनका तो बालक चिड़क होंदे कोनी। बात तो तू ठीक कहवे है, ढंग सर काम में भी ध्यान कोन लगाती या। कड़े है ना, और किंघे दिमाग रह सै इसका। मैं तो कॉलेज में आऊं ना, बैठक में कूलर चाहे पंखा चलाई पाऊं है, इन्ने तो कदे आज ती मन्ने काम के लागी कोन देखी, सही बताऊं। जब बे तो मैं न्यू कहूँ, यो 7-7, 8-8 हजार रुपये बिल कितना आवे सै, या नू फूके सै। तो बेबे तू कह दिया कर ना। अरे बताऊं के बात सै, तेरा जीजा नू कहा करे मेरे ते, तो नू कहे आराम तै बोल के ना, बस इनते काम करवाती रह, तने कुछ नहीं कहनी इनते। मैं कहा इतने भी सर पर चढ़ जाएंगे, पर वो ना समझता मेरी कती भी। बेबे, सर पर चढ़ के जाएंगे, चढ़े खड़े हैं। भाई, न्यू कहा करे ना, मजबूरी में तो गधा भी बाप बनाना पड़या करे। और अच्छे तो मन्ने भी ना लागते घर में ये, पर के करूँ, मजबूरी सै, नू सै, घर का काम कर दे सै, और वो बडला खेतां ने संभाल आवे जाके, और तो के सै। और ना तने बेरा सै तेरे जीजा पे, के तो नौकरी संभाल पाओगी और के खेत संभाल पाओगे। खेतां में के होण लाग रहा है? ये मैं बाड़ी देख के आया था, इतना बड़ा बड़ा सामक होया पड़या है, इन पे कसोला लेके भेजे कोन थमने ये? इब इतना बड़ा हो गया, कम से कम स्प्रे तो मरवा ल्यो, घरां नू बैठे रहो हैं। अच्छा, यो भी हो रहा है के? मैं तो कती ध्यान ना दिया। और ध्यान के, तेरे जीजा ने भी तो देखनी चाहिए। नू थोड़ी ना इसके ऊपर एक गेर तो यो ही संभालेगा, अपने आप देख भाल के आवे, फिर उसने आके कमी बताओ, भाई या कमी है, तू जाके पूरी कर उसने। के बेरा बेबे, ये घर तो मन्ने न्यू लागे खेत का नाम ले जा है, और पाछे के बेरा कड़े ताश बजांदा होगा यो, तमने भरोसा सै के इस पे? मन्ने तो 1% भी कोना, पर के करूं, मेरे ते भी फिर वो तेरा जीजा सुनान लाग जा है। ना तो मैं तो कहूँ थी, मैं तो इसी सुनाऊंगी, फिर कानां के कीड़े से झड़ जाएंगे इनके। बेबे, मैं न्यू कहूँ, जब तक तू सुनावे नी गी ना, इतना बात मने कोनी। और वाही बात सै ना, लातां के भूत बातां तो कोन मान्या करे। सही कहे। और मैं ये करना पड़ेगा मने। आज जा ले तू। इन्ने ना खेत में रहण दिया करो तम, खेत का ही करो तम, रोटी राटी सवेरे ले जाया करो, कोनी घरां कर। हाँ, सही बात कहवे है तू भी। अर वो भी घेर का तड़के तड़क करे आवे है, फिर अपने खेत में लिकड़ जा, सांझ ने आके बड़े, सारा काम निपटाओ उसका। मन्ने तो या घेर का भी करदी कोन दिखदी, वो भैंस तो अपनी घाम में बळदी रहे है। बता, भैंसां कानी तो या कदे ध्यान ना दे रही, अर गावड़ियां के चिपटी रह सै। वो गावड़ी गावड़ी दिखे उसने बस, वो गावड़ी तो इनकी खुद की ल्यावड़ी ने, अर भैंस तू और जीजा ल्याए थे। थारी चीजां तो देख के ये फुट्टी आंख भी राजी कोनी। कहवे तो भाई तू ठीक सै, तू भी के, तेरी भी के गलती, तन तो साल भर हो गया देखते ने, इतना तो समझदार हो ही रहा सै मेरा भाई। देख बेबे, गलत तो समझिए ना, मैं तेरा अच्छा खातर कहूँ हूँ। अरे भाई, मन्ने बेरा सै ने, तू भी किसी बात करे सै। मैं आज ये बात करूंगी तेरे जीजा तै, कहूंगी, इन खेत में खंदा, आड़े घर ना अच्छे कोन लागे ये। और वो कमरा घाल तो राख्या है सही, अपना काम करा, रोटी खाई, फिर ओड़े फिर काम लाग जा, खेतां में नरा काम लिकड़ रहा है इबे। सही कहे। ठीक सै बेबे, रोटी घाल दी के ले, मैं तो रोटी खा चल, लूं। घालूंगी, तेरी बाट में बैठी थी मैं तो। छोड़ूं कोनी, तू पास नटे। जीजी, आप सोचो ना, मैं इसी छोरी कोनी। प्यार में है, वो जबरदस्ती में ना है। आराम से भीतर नै। खड़ी हो। मन्ने कोनी रहना। मन नहीं मान, तू कह दिया करे। ठीक सै। और एक बात बता, कितना हंगाला ले। छोड़ूं तो मैं सूं कोनी तन्ने। पूरे 10,000 रुपये दे रखे हैं, 10,000 एक रात के। तो मन्ने थोड़ी लिए आप पै रुपये। अच्छा, गलत जगह पर रह गए, शरीफ बने, हैं? ओ, छोड़ दो ना। ना, रुपये लागे रे, रुपये लागे उन चीज मैं कदे भी ना छोड़ा करूं। किसे मजबूर का फायदा ना उठाना चाहिए। इसी मजबूर कोनी तू, जितनी भोली बने है ना, इतनी सै कोनी। ठीक सै, चल बेटा। मन्ने कोनी। रुपये चाहे एक बार 10,000 फेर ला जाओ, मगर ल्याऊंगा तो मैं। इतनी कमाल चीज पहली बार देखी। आयो, कौन बैठे भाई? आयो? हाँ? क्या होया पहलवान? मैं बोलिया। बता। ना पहलवान, किमे बात कोनी। किमे दिक्कत हो, बता मन्ने। अरे किमे दिक्कत कोनी। हाय। कौन है तू? हैं? मन्ने बता। तन्ने किमे दिक्कत है? अक तन्ने कोई सेध है, मन्ने बता। वो छोरा सेध है तन्ने? कौन है? तू न्यू बता मन्ने। डरे क्यों है? तू बता मन्ने, मैं किमे नहीं खाता। कौन है तू? हाथ ना लगाओ मेरे। कौन है? एक बात बता, तू म्हारे घर चल रही? ना, मन्ने कोनी जाना किते। तू सोच, तू साथ में। मेरे ते दूर रहो। भाजण की जरूरत कोनी। तू एक काम कर, तू म्हारे घर चल। मन्ने कोनी जाना। यो छोरा तन्ने किमे कहा था के? मैं कोना जाण दी उसने। तू कोन जाण दी ना? मन्ने बेरा बैठ गया, वो तेरे पाछे लाग रहा था। दारू तो पी रहा हूँ, पर न्यू तो बेरा है हमने। हैं? देख, जब मैं तन्ने छोड़ के जाऊँ ना, तो तन्ने यो छोड़ देने का। डरे मत तू। न्यू बता, तू सुवासण छोरी, तेरे सूट की चुन्नी कित गई? इतने फैशन करने जरूरी हैं? ले, मेरा अंगोछा ले। न्यू स्याणी छोरी सही नहीं रहा अगर। हाँ, इब लागी न सही। अरे बता, तू कौन है? अरे यो छोरा कौन था? देख, डरे ना तू, न्यू कर, मेरे गैल म्हारे घर नै चाल, समझ गई? तन्ने आराम तै रखूंगा। अगर यो इज्जत ढक सके है, तो यो इज्जत ना लूटे मेरी। और जे आड़े रही ना, वो दरिंदा फेर आओगा मेरी इज्जत लूटण। ना तेरा माँ, हाँ, ना तू है, अर जिसके धोरै रहूं, वो भी यो धंधा करे सै। के सोचण लाग गई? ना, हैं? कुछ ना अंकल जी। चलेगी मेरे गैल? हाँ। म्हारे घरां चल, कति मौज लिए। ठीक सै अंकल जी, चलूंगी। देख, जाणा तो मेरे यार ताईं बोतल ल्याया था मैं, उस ताईं प्याण था। पर चल, इब घर नै चालां। आजा, आजा, डर क्यों रही है? डरने की जरूरत ना था, आजा। चाल, जमा वो कर रही है। आजा, तू डर रही है ना? इतनी डरने की जरूरत कोनी अंकल जी, पाणी है ना? के पाणी यो भरे रखा। देख, यो आ गया अपना घर। चिंता ना करे तू, सही है ना? हाँ। डरने की जरूरत कोनी है। चल, देख। सुणै है के घरबारण है? खोलिए। देख, कौन ले आया तेरे खातर? तेरी बेटी ले आया हूँ। देख। बेटी? हाँ, इब तन्ने ना कोई बात नहीं कहेगा। बताऊं? बस। तन्ने कोई बांझ कह दे नी, तन्ने कोई बांझ कह दे ना, साला नाना काट दूंगा। बेटी, तू रो सही सै। हैं? रो क्यों तू? ए, या कहानी उरे बुझ जाएगी। भीतर ले चल। आज बेटी भी। हैं? हाँ ना? हाँ, बेटी के दिन बाहर ना खड़ी रुआ करके। चल भीतर चल। रोटी पो रखी है? हाँ, बना रखी। चल। इब तो बैठ जा, ये उठ रही है, तो डर मत। बैठ जा, हमारे यो। ओहो, चल, नीने बैठ, नीने बैठ। थोड़ी गायब है बेटी, और न्यू तो ठीक है बेटी। मन्ने न्यू बता, तेरे माँ बाप? कोनी आंटी इस दुनिया में। माँ बाप तो मेरे मन्ने बचपन में छोड़ के गुजर गए थे। चल बेटी, या तो माड़ी होगी, माँ बाप रुस गए, फिर और भाण भाई तो होंगे। आंटी, भाण तो कोनी। अरे बस, कुर्सी में दुखी पा लिया। उड़े बैठे रहंदे। अरे, उरे से। कोई बैठ जा। हाँ। भाई सै मेरा, और उसका ब्याह हो रहा सै, और मेरी भाभी चंडाल आ रही सै, उसने धंधाली के भेजती थी मैं। हैं? कौन बेच दिया रे? कोई नहीं, माँ बताओ। हाँ। तो मन्ने भी बता दे, कितना बेचा है? फिर भी। तेरा अपना पड्डा बेच दिया? सुनोगे बेचारे की, इसकी बात सुनो छोरी की। अब तो इनका कौन बेच दिया? कितना बेच के आई यार? हाँ, बता, इतनी आए घरां काम करवा ले, खेत में काम करवा ले, दिहाड़ी पे भेजे, आए इतनी पापड़ है, इतना जुल्म है। कौन हो गया बाकी? मन्ने भी तो बता दे स्याणी के मैं, मन्ने भी तो बेरा होना चाहिए। मनु कौन सा? देख, ये दो जोड़े हाथ है। अर तू आज है ना, इसने बेटी करके लिया है ना घरां, कवे है ना, बेटी है। तो बेटी तो सै, ल्या के दी है तेरे तो, बेटी तो मैंने पाई है। हाँ, पाई है, भगवान ने दिए जोड़े हैं। और तू है ना, दारू या औलाद के दुख में पिया करता ना। हाँ? छोड़, तू बात बता। हाँ, तो आज आपां ने एक औलाद पाई। या तो तेरी स्याणी बात सै। हाँ। अरे, मैं न्यू पूछ, इसके गैल वो छोरा कौन हो रहा था? या बतांदी कोनी मेरे तै। हाँ, के को है? या बात। इतना ये बताओ, वो छोरा कौन था तेरे छोरा कौन था? तेरा भाई था, कौन है वो? ओपरा था कोई बेटी, बता दे। शर्माण की कोई बात कोनी। मैं ओपरा ए था आंटी, वो मेरी भाभी ने जिसके बेची थी ना, वो धंधा करया करती, और उसने उड़े तै भी मैं 10,000 में बेच दी उस छोरे ने। अपनी जान बचा के, इज्जत बचा के, मुश्किल ही भाज के आई मैं उड़े तै। अच्छा, तो उड़े क्यों नहीं बताई? साला ने उड़े कूटता मैं, उड़े। ओ, पहले तो दुखां की मारी एक और समस्या खड़ी हो तो जा। मैं बता दी ना उड़े, मैं उड़े संभालता यो तो ठेका कानी जाग रही, यो कड़े मिल्या तने? मैं ठेका पर तो बोतल लेगी। रामवीर कन जा मेरे यार ये। अच्छा। रामवीर ने रुपये दिए बोतल के। अरे। फिर यूं मिल गया तने? देख, या ही बोतल, रामवीर ने रुपये दिए थे। न्यू कह दे, धोखा कर दिया, आया कोनी। मन्ने जाण दे, रामवीर के उधार तार के आण दे। फेर दिया ये, आज के जरूरी है, इतना तो रोज। अच्छा, दारू वाला टाइम पर दारू नहीं मिला, फिर क्या बनेगा? बावली हो रही। बावला ये तो। रोटी खुआइए, सॉरी ना। अरे रोटी तो मैं खुआ दूंगी। ठीक। ठीक है। मेरा तौलिया दे। भाई बेटी, चुन्नी भी कोनी तेरे पे? आंटी, इज्जत बच गई, थोड़ी जगह सुन कड़ा तारा होती। देख बेटी, दारू जरूर पीवे है, पर मन का काला कोई नहीं। बेटी बना के ले आया ना, तो बेटी की ढाल रखांगे। ना आंटी, इतना तो मन्ने भरोसा हो गया अंकल पे, वो किसी की इज्जत ढक सका है, तो वो इज्जत ना लूट सकता। अरे बेटी, एक बात कहूँ तने, आज तै तेरे आंटी अंकल कोनी, वो तो बाप है अर मैं माँ हूँ तेरी। बस, कोई बात नहीं। अर भगवान ने म्हारे पहले औलाद कोनी दी थी, आज दे दी, ठीक है? अर चल, रोटी खुआऊंगी पहले तो तन्ने। माँ, हाँ। रोटी बाद में दे दिए, पहले पानी प्या दे। हाँ, पानी भी, भीतर पानी है, रोटी भी है, और फिर तू नहा लिए और ये लत्ते बदल लिए, ठीक है? हाँ, मेरे सूट आ जाया करेंगे, इसे फिर और सिमा दूंगी। आज बेटी रो ना, ठीक है? अच्छा। बहुत सुथरा है तो। चल। ये मंगाऊंगी। हाँ, नहीं आई। के करे? बस। किमे ना, अर या कौन है? ए जीजी, इसने तो आज तै अपनी बेटी ही समझ। बेटी समझ? के मतलब सै तेरा? ए मतलब के हो था? बेटी तो बेटी है। अर बेटी, या तेरी काकी है। काकी, तेरे कच्चिक बालक होण लागे, इब ती तो तू बांझ हांडै थी। तानिया, इब जब घर में आएगी, बेटी का रूप है तो बेटी है, वा बात तेरी ठीक सै। कौन सै, कित की सै? ये बताऊंगी, एक बारी मैं चुंदड़ी ले आऊंगी, छोरी भी बेटी है, ठीक सै? चुंदड़ी ले आऊं। आए, कित आ री सै तू? मैं तेरे तै ही बोलूं सूं। ले बेटी, नाम तो मन्ने भी कोनी पूछा, चुंदड़ी ओढ़ ले। पहले तो नाम बता दे तू मेरा, बेटी बेटी करे जा। उषा नाम है माँ मेरा। उषा, ना, नाम तो उषा। उषा माँ, कितना मतलब ठा लिया इसने, किसका गंदा खून सै यो? ए तानिया, सारी हाण न्यू ना बोल्या कर बे, हैं? यो कोई बात है तेरी करण की, कोई तरीका है बोलण का? माँ, तो हाँ। अगर थमने कोई आपत्ति हो ना, तो मैं इस घर से भी चली जाऊंगी। बेटी, इसी बात कोनी, या है ना, वो बोल की भैड़ी है, फिर दिल की अच्छी है या, मैं जानू इसने। तानिया। मैं तेरे तै के मैं बूझू हूँ जीजी, कौन सै, कित की सै, कित तै ठा के लेके आई तू इसने? ए, ठा के तो के लेके आई हूँ माँ, वो तेरा जेठ जा रहा होगा ठेका कानी। हाँ। पीण की उसकी आदत है, तन्ने तो बेरा ही है, हैं? अर या ओड़ै किते कोई इसका गेल पड़ रहा था, तेरा जेठ ने कह दिया, या ओड़ै रोण लाग थी, अर फिर वो घरां लिया। अच्छा, राह में तुमने कोई छोरी मिलेगी, उन्हें घरां ठा ल्याओगे? धर्मशाला थोड़ी ना सै या, आश्रम समझ रहे सो? तानिया, कोई होगा के मतलब, इसका गेल कोई ओपरे आदमी पड़ रहे थे, हैं? किसी की इज्जत बचाना, जान बचाना, माड़ी बात सै के? माड़ी बात कोन्या जीजी, पर एक काम करो और थाने में ले जाओ और इसने। ए, छोरी की जात है, क्यों आफत छेड़े है खामखां ई? थाने में या के चोरी करके भाज रही है। ए, चोरी ना करी सै तो ये मौका मिल जाएगा, ईब चोरी करके भाज जाएगी। तानिया, तू मुंह आई बोलण लाग रही, तू न्यू तो देख ले, अर किसी का दुख बंडाणा सीख ले। दुख? तन्ने अपणे दुख का बेरा सै? या दुनिया बांझ बांझ कहण लाग रही, यो दुख निमेट लेगा अपणा, दिखा दे, अक मेरे ही बालक होवे सै। इस बात का भी है, हो गया मेरे पास जवाब। आगी समझ में? आज तो या मेरी बेटी है अर मैं दूंगी लोगां जवाब, अर या इस घर में रहोगी। अर तू है ना, मन्ने कुछ कह लिए, लेकिन मेरी बेटी ने कदे कुछ ना कही। ले, किसे ने बेटी मान ले सै, बेटी सै, आगली बेरा ना के कांड रच कै आ री सै, कित तै भाज कै आ री सै। तो बेरा सै तन्ने सारा। ए, बेरा है, दुखां की मारी है, कोई कांड कोनी कर राखे, अर कांड कर राखे होगे बेरा पट जाएगा, ठीक सै? ए, तेरे तो कहणी भी बेकार सै, सही बताऊं, तेरे तो सही राह दिखाऊं, मैं न्यू कहूं, जित तै लेके आई, ओड़े छोड़ आ इन्ने। तन्ने कड़े तो नहीं होणा था। आए बेबे, बैठ, मैं चाय पाणी पियाऊंगी। बेचारी दुखिया है, एड बड़ी क्यूकर घर तै लिकड़ी, पूछणी तो तन्ने वह बात चाहिए, कांड है, भाज जाएगी। तानिया, फतूर काढ दे दिमाग में तै, तू भी बेटी सै किसे की। बेटी सूं, ढंग से रह री सूं, न्यू इसकी तरियां भाजी ना हांडती मैं। अर ठेके धोरै छोरियां काम में के होया करे? ए, ठेका तो रास्ते में था, या के ठेका बजावे थी, या तो भाज री थी, इसने के बेरा राह में ठेका है। अर ठेका था तो के था, जान बचाणा है भाई था उड़े, ओ तेरा जेठ है। ये सारे वो समझ में। ले, सारे इसे आए, तू ऐसा ही है के, तानिया? तम रोळा ना करो। ना, इसी कोई बात कोनी, या तो बात करे। तू बैठ, बैठ जा, बैठ जा। मैं रोटी ले आऊं बेटी, भूखी है यार। ठीक है, बना रहा। हाँ, पो ले, भंडारा लाग रहा है। ये तो पोणे लाग रही हूँ, के दो रोटी इस खातर पोया करूंगी मैं। मैं भी गेली चालूंगी। गेली कहाँ? अरे तो रसोई, मैं बाहर कोन जांदी किते, कुछ कोन कहवा। देख ले तू, तेरा फोन देख ले। मैं कोन हूँ इसका तो। हाँ, खा जाएंगी मैं तन्ने। खाण वाली के बात तानिया, बोलना तो डरया करे, टाबर हो चाहे बड्डा हो, क्यूकर लाग रही है? ए, ठीक सै, इसने आड़े बेड पर ना बिठा, अपने गेला ले जा। ये बेड पर नु भरनी है कि डांगर सै? हाँ? डांगर तै बदतर मानू मैं तो इन्ने। मुंह उठा के चाल आई या। देखिए। और जैसे और कोई लुगाई ले जा तो उनने घरां पे भाज जा, और के बेरा इसने कित बेच ले जाके। ए, इसी सी बात ना करे तानिया, बहुत हो लिया है, ठीक है? थोड़ी दिमाग तै भी बात करया करे, और मैं रोटी पो के खुआऊं इसने। हाँ, तेरे में दिमाग सै सारा। ले, यो के मतलब? किसे उठा के घर नै बड़ जा है और इसकी बेटी सै। आण दे नै, करूंगी बात, न्यू थोड़ी ना काम चालेगा। जै सोण तै फुर्सत मिलती हो नै, तो इस घर में भी देख ले के हो रहा है, के ना हो रहा। तन्नै बोलूं सूं मैं, ले पाणी पी ले। क्यों नींद में डांगर रंडा रही है तन्नै? मैं न्यू कहूँ, इस घर में भी देख ले के हो रहा है, के ना हो रहा, कौन आके बैठा और कौन जा रहा है। के हो रहा? ठीक सै सारे। तेरी भाभी नै और तेरे भाई नै तन्नै बेरा के काम कर राख्या है? के कर दिया? बेरा ना किस नटनी नै ल्याके बैठा रहे हैं ये घरां। न्यू कह हमारी छोरी सै, हमारी बेटी सै। कौन छोरी आएगी? के बेरा को जवान छोरी सै, उन्नै लेकर आ रहे सैं, न्यू कह अक ठेके पे को दो तीन छोरे इसके गैल लाग लिए थे, उड़ै तेरे जेठ नै बचाई सै, फिर इसनै हम घरां ले आए। फिर के बात होगी? चली जाएगी दो चार दिन में, तेरे को सा पां पै टेक री अगली। इतनी हिम्मत ना उसमें, मेरे पां पै पां धरेगी, बगा के मारूंगी दूर मेरी सासू की नै। और रही बात जाण की, कित्ते कोन्या जावै वा, आड़े डेरा लगावैगी। क्यों घणा चेपड़ा बरगा मुंह करे? लगा लेगी, लगावेगी तो। क्यों? आश्रम खोल राख्या है, ये दो डाट राखे घर में, ये थोड़े सैं, छड़दन तारण खातर, और वा और रहवेगी अड़ै। इन्नै समझा दिए, इन्नै सांझ पहले बैठ के चालती कर दे, बढ़िया रहेंगे। सोलह माथे की बात कर लिया कर कुआं। ले भाई। ताती तावली, के खा के जामी थी तेरी माँ नै? मैं न्यू कहूँ, मेरी माँ ती मत ना जावे। कोन्या गया, आड़े बैठा हूँ मैं तो। आड़े बैठा हूँ मैं तो। तू करे सीधे माथे बात मेरे तै। तन्नै न्यू कोन्या सोच आती वा जवान छोरी किसकी है, कित की है, क्यूकर आई सै, के मतलब सै, के बेरा घर तै भाज रही हो। बेहूदी लुगाई है, घटिया सोच की, ये बात आराम तै ही बता सके है। छोरी जात सै, किमे ना कोई कारण होगा, कोई बात होगी, जिब ले आया होगा। मेरा भाई इतना पागल ना है। हाँ, पागल ना है, मैं तो न्यू कहूँ, उसतै बड़ा पागल कोई ना है, जितना वो पागल सै, समझ गया? तू ए स्याणी है, माँ। हाँ। वाली संजय बरगी, तू तो, तन्नै तो गाँव दिखे दूर तै बैठी नै। मैं न्यू कहूँ तै डायलॉग ना मारे, बात कर लिया अगले तै। अर कह दे ना घर तै काढ दो तै, कोई मतलब कोन्या आड़ै, आश्रम ना खोल राख्या हमनै। जी तो इसा कर, तन्नै भी गैल काढ दूँ, करूँ के, पैर नहीं बसा री मेरी। जा खड़ी हो ले मेरे धोरै तै, लेट लेट। न्यू सोचता होगा, ब्याह होगा, अच्छा एक छोरा हो रहा सै, ठीक, तन्नै तेरी औलाद मिलेगी, ये मेरै धक्के मारेगा तू। जब तेरे ये लक्षण रह गए ना, यो दिन भी दूर नहीं है, जिस दिन तेरै धक्के मार के काढूंगा जी घर तै। मैं न्यू कहूँ हूँ, इस घर में मैं भाज के ना बड़ रही, जो तू धक्के मार के काढेगा, समझ गया? कित्ते ना जाऊं, आड़े रहूंगी, तेरी छाती पे न्यूए मूंग दलूंगी। कदे बहम मान रहा हो, क्या है का? काढ देगा घर तै। सूने घर की सूं, सूनी पड़ी सूं। म्हारे किमे नहाण खाण सै, थारे ए सै सब किमे। तो डट जा, मेरी सासू के चार मारूंगा, कोनी तेरै। दो चोट्टे हो गए, एक तो सुत्ता ठा दिया बेमतलब में, या बात उठे पाछे बता सके थी। मन्नै तो टेंशन में रोटी कोनी भाती, अर तन्नै नींद आवै सै। चाले पाड़ रहा माणस तू तो कती ए। तेरी तो नीत खराब हो रही है, ये ढाल की भूख नींद भाज जाया करे। तेरे तै कहणा ए बेफिजूल सै, मैं ए करूंगी किमे, तेरे बस की ना सै कुछ। कर ले जा, किमे तेरै बणै ना, ओ कर ले। सारे घोड़े उड़ा ले, फिर तेरै किमे बस की नहीं रही, फिर तन्नै मैं बनाऊंगा ठीक। बता दिया तेरै। नाम पर कलंक सै तू। देख, चेवड़ा की सामू वाली, मन्नै कलंक बतावै है, आपके लक्षण कोनी देखती। भाई, घर सै यो, आश्रम कोनी। ये तो तन्नै बिना बूझे घर में बाड़ ली। चलो कोई बात कोनी, रहण लागी। न्यू बता, कॉलेज में एडमिशन करवाण में के हो रहा था भाई? म्हारे बाळकां खातर किमे दो पीसे छोड़ेगा कि नहीं? अरे हरीश, एक बात बता, अरे तू तो किमे कोनी देंदा, मैं अपनी कमाई लगाऊं। ओ भाई, तेरी खेती बाड़ी में लाण की टाल कर दूंगा, चाहे मन्नै मजदूरी करनी पड़ो। ये छोरी का पढ़ण नै जी करै है ना, तो पढ़ लेण दे। मैं एक बात बताऊं लखी, ये बात बस कहण तै अच्छी लागै सै, कित्ते कोनी दिहाड़ी करके ल्यावै तू, उन्ने पीसे में तो देगा इसनै। अरे कर ल्यूंगा भाई दिहाड़ी, फिर ठीक सै, जमींदार आदमी हूँ, मेहनत करण तै डरता कोनी, अर काम का किमे बड्डा छोटा कोनी होंदा, क्यों ना कर ल्यूंगा मजदूरी भाई। नुकसान किसका होगा? वो भी मेरा ही होना है। अरे तेरा क्यां का नुकसान होगा, न्यू बता दे ना। हरीश भाई, किसे के दुख में साझी होणा सीख ले, किसे के दुख नै बंटवाणा सीख ले। देख, बिचारी की इज्जत आपां नै बचाई, अरे इतना किमे करया है, तो ये भी इसा तो कर द्यां कम तै कम। म्हारै तो भगवान नै को बाळक दिया नहीं, हैं? अरे इसनै ब्याह ठा देंगे, आगले घर चली जाएगी, बिचारी का जीवन सुधर जाएगा, सारी उम्र इसकी आत्मा आशीष देगी ना, वा बहुत कुछ कर देगी अपणे खातर। ओ भाई, रहण दे फेर खील गेरण नै, अधवारा लागेगा इस बुआ नै बाहर टपाण खातर। कदे न्यू मानदा हो, न्यू हो जाए इसका रिश्ता। हाँ भाई, बेटी बहन में क्यां का अधवारा लाग जाएगा, बेटी किसे की अधवारे ना लेके जांदी। अर देख, न्यू कहा करें, दो ए दान सब तै बड़े हैं, एक तो बेटी का दान अर एक गऊ का दान, यो ए सब तै बड़ा दान होया करे। अरे इनका रुपये लावांगे ना, वे किते खराब कोनी जा, भगवान उनकी जगह और 10 गुणा, 100 गुणा करके देगा अपणे ताईं। ओ भाई, रुक जा, इतना बड़ा दानी ना बणे, इसा तू करण कोनी, क्यों इस घर का सत्यानाश ठावै सै? तड़कै हांडे मेरे बाळक रुलदे गाळां में एक एक पीसा खातर। हाँ भाई, तेरे बाळक रुलदे क्यों हांडेंगे? तू तो अपणी कमाई की एफडी करवाण लाग रहा है ना, हैं? तेरा तो किमे नहीं लगांदा। हरीश, देख, इसा भाई करण कोन्या, तेरी बात सही है, पर जिसा भी है ना अपणे धोरै, वो ही बेटी का ला देंगे ना, भगवान उसमें खुश हो जाएगा। अरे, जब भगवान नै म्हारै तै बेटी दे राखी होए, एक की जगह दो दे राखी होए, वे भी तो ब्याहणी पड़ै हैं। आदमी नै अपणा मन समझाणा चाहिए। अर देख, कितना अच्छा काम हुआ है, जब तै छोरी आई है, दारू की घूंट छूट गई, तेरे भाई का बैल छूट गया, तन्नै तो राजी होणा चाहिए, इतने की दारू पी जांदा मैं। इब पी ले, वारी सवेरे तो इब भी मरदा होगा, कड़ै कसर छोड़ै है। अरे, बूझ के देख तेरी भाभी नै, या छोरी आए पाछै एक दिन भी हाथ लाया तो। फिर इब के चाहो भाई? अरे मैं तो न्यू चाहूँ, 16 माथा बोल लिया करांगे, बोड़िया नै कह दे, सारी हाण बाळक का है ना, न्यू ताने नहीं मारने चाहिए। अरे वा भी इंसान है, उसके भीतर भी जी है। सारी हाण एक दुख में उसनै न्यू कहे जाणा, न्यू है, न्यू है, अच्छा कोनी होंदा। हिसाब सिर की बात कही जावैगी, किमे बुराई कोन्या। इस घर में दो टेम रोटी खावै अगली, माड़ा मोटा काम धंधा भी करणा पड़ेगा, अर घर की सदस्य की ढाळ रहवै तो सुणनी भी पड़ेगी। ओ भाई, काम नै नाट नाटदी वा छोरी, काम तो एक तै एक आगै आगै करी जा है, अर इसे सुथरे करै है, सुथरी रोटी साग बणावै है, बता के कमी छोड़ै है। घेर में डांगर ढोर का तेरी भाभी के गेल्यां लाग के करवाण लाग रही, अर या बोड़िया खाट पर तै नहीं उठण लाग रही, तो भी किमे नहीं कहंदी वा। वा खाट पर बैठी बैठी भी उसनै ये आच्छी भूंडी क्यों कहवै है? क्यों खामखा की बेतुकी बोली बात करै है मेरे भाई? इसे वा जाग के काम करण आली होंदी, आड़ती तरती कौन आण दे था, अपणा ठिकाणा सिर नै रहवै अगली। भाई, बड़ा पागल बात है। मैं तो बेतुकी बात करता कोन्या, मैं तो बताऊं तन्नै सही, ठीक है? बेतुकी बात तो तू करण लाग रहा है हरीश। अर देखे, पढ़ लेगी, अपणे पायां पै खड़ी हो जाएगी, इसकी आत्मा सारी उम्र आशीष देगी। आशीष लेणे में रह जा, इस घर नै तुड़वा के एक आश्रम बणवा दे। भाई, मेरी चालै ना, अर भगवान मन्नै इसा ब्योंत दे दे, तो मैं वो काम भी कर दूं। अर आश्रम बणाण में बुराई भी कोन्या, क्योंकि आगै आगै आश्रम की जरूरत पड़ेगी। इब ना तो इंसान नै है ना, ना तो माँ बापां नै अपणे बाळकां की कदर रही, अर ना बाळकां नै माँ बापां की कदर रही। जब बाळक छोटे हो हैं, जित्ते एक आधा माँ बाप इसा नालायक हो जाए, उनके घर तै धक्के मार दे है, छोरियां नै देख जामदी फेंक आवैं हैं, अर बाळक बड्डे हो जा, जिद वे माँ बाप कै धक्के मार दे हैं, उननै वृद्धाश्रम दिखा दे हैं। अर तो फिर बणो न, माँ बाप भी अपणे स्टैंड पर होवै अर बाळक भी अपणे स्टैंड पर होवै, इस काबिल बणो, क्यों माँ बाप कै धक्के लागेंगे, क्यों बाळक घर तै बेघर होंगे। कोई ना। मैनेजमेंट बणा के रखणा पड़ै भाई। हरीश, तेरे बाळक हो जाए भाई, फिर बताऊंगा के मैनेजमेंट बणा के रखणा पड़ै है अर के ना रखणा पड़ै है। न्यू कहा करें, कुपात्र जाम भी जा, रह भी जा, बेरा नहीं लाग्या करै। अर वो कुपात्र कोई माँ बाप भी हो जाया करै, जो अपणी औलाद नै औलाद कोनी समझता। ठीक है भाई। आजकल लोगां में जहर हो रहा है, आदमी नै देख कर राजी कोनी। भाई, ज्ञान का पोथियां नै तो कर ले तेरा नै बंद, ठीक है? घणा समझदार हूँ मैं, बाहर दुनियादारी नरी देखूं। अरे बाहर की दुनियादारी देख रखी होती। ने भी कह दिए, अरे इसनै भी कह दे, एडमिशन उडमिशन करवाण के लिए फालतू के खर्चे करने की कोई जरूरत नहीं है। देख, तेरे कन रुपया लेण दे कोनी, मन्नै अच्छी मजदूरी करके पढ़ाणी पड़ो। हरीश, 71 लाख तै मैं इस छोरी नै पढ़ाऊंगा, मेरे तै जितना होगा। ना तेरी खेती का रुपया लांदा, अर ना तेरे डांगर ढोर का लांदा, अर ना तेरी तनख्वाह के लांदा भाई। हाँ, न्यारे ऊपर आवां, तेरे न्यारी करेंसी छापां घर नै तो वो लावां। अरे मजदूरी कर लूंगा, किसे चेजे पे काम कर लूंगा, बता कौन से मेरे हाथ पां टूट रहे हैं। या एक कसर रही थी, करवा दे बेइज्जती, मन्नै कहेंगे लोग। भाई, तन्नै को बेइज्जती तै डर लागता ना, को बात ना। लोग तो न्यू भी कहेंगे, आज बड्डे भाई ने देख, बाप बन के पाल्या तू, और उसके स्यामी किस तरह सवाल जवाब करे है। तो काम सर की बात करूं मैं, फालतू कोनी करता। भाई देख, मैं लिया है ना इस बेटी ने घरां ने, तो मैं धक्के ना मारूं अर ना इसके गैल गलत करूं। जो एक माँ बाप अपनी बालक खातर करा करे, मैं भाई धक्के मारण की ना कहंदा तने, जाण पछाण का आश्रम खुल रहा है। अरे उड़े छोड़ दे इसने। जबान ना बंद कर ले, ठीक सै? आश्रम में छोड़ के आंदा ना, तो उसे दिन छोड़ आंदा। अर म्हारे घर में भगवान ने सब क्यां की मौज दे रखी है, एक औलाद की मौज कोनी थी, वा भी कर दी। अरे तन्ने तो राजी होना चाहिए, तेरे हिस्से में कोना पड़े, मेरा हिस्सा है भाई। अर तू उसे के चक्कर में वो हो रहा है। अरे क्यों अपने मन में इतना पाप पाल रहा है हरीश? पाप कोनी पाल रहा मैं। तो राह चालदी घर में बाड़ लिया, पूरा आश्रम में फिर घरां खोल ले। इसने आश्रम में छोड़ के आंदा ना, तो आश्रम आला ने घर में लिया भाई। एक बात बताऊं, इस बेटी की इज्जत लूटण लाग रही थी, मन्ने इस बेटी की इज्जत बचाई थी। अर जब यो मेरा फर्ज बना था, अर जब उसका दर्द सुण्या ना, इसका माँ बाप कोनी, अर भाई भाभियां ने बेच दी, हैं? अरे के कर दिया था इसने इसा गलत? म्हारे धोरै तो इतनी आई ना, इतने दिन हो लिए, कदे इतना भी गलत ना करया है। हाँ, तू हो गया भोला भंडारी, करेगा देश के दुख दूर। भाई ठीक सै, तेरी सोच तेरे धोरै है, मेरी सोच मेरे धोरै है। बाकी मैं तो न्यू हाथ जोड़ूं थारा दोनों आगे। भाई, इस छोरी ने है ना, बिना काम के ताने ना मारो। या पढ़ेगी, के करेगी, वा मेरे पे छोड़ दे तू, ठीक है? शर्म मैं कोई नहीं करता। मन्ने घालना पड़ा कोन घोरा, ये के बात नु ऊपर आण दे, मन की चला रहे हैं, धो के बगा दिया घर, टोटा देख दे, नफा देख दे। ये भी कित गया वो चाल के? कौन है? वो एक ए सै बाबूजी घर में, और कौन सै? किसकी कहे तू? मेरे समझ में बात, बात तन गोल गोल घुमाए जा, बताओ क्यों? तेरला भाई की कहूँ सूं। भाई, उसका के है? मार के दिया, लग गया किते डोला सारे, सो गया होगा। नहीं छोड़े कती भी, चाहे कम में हो जाओ। म्हारा गनू को जैसे छोड़ रखी सै, वो कह हरन चोर चोरी छोड़ दे, पर हेरा फेरी ना छोड़े, ऐसा ही काम है उसका। आग लगो थी, ये काम में भी ध्यान ना देते, बेरा ना इनका कित दिमाग रहे सै। के सारी हाण के बात का रट्टा लगे रहे, आप सारा काम सुथरा चल रहा है। इब तो यार नई मुसीबत आ रही है ना घरां, इस ते कुकरे पांडा छुटे है ना, जिब बात बने ना तो भाई भाभी वाला हिस्सा भी इसे का जागा। या बात तो सही कहे है तू। ठीक। ये भी ना अपनी छोरी मान ली वा। मनाई है धर्म की बेटी। बाकी कागजां में तो कोन लिखवा रखी, मुंह जबानी मान रखी, मान्य रहे, घणा दाब देने की जरूरत कोनी आप। या बात भी सही कहे है। हाँ। और मैं तो जाण करके ध्यान ना दवाती, काम काम अपने पायां पे कुल्हाड़ी मारूंगी। कुहाड़ी थाम के मारोगे बेबे? के? मारे ली ला ली, अगले नहीं मारी ली। मतलब? मतलब, वा इनकी लाडली बेटी। हाँ। भाजगी वा। कित भाजगी? वा तो वड़ जा रही है। ओ हॉस्टल, हॉस्टल में छोड़ रखी सै, भाजगी। वा कित्ते कोन जा रही, वा काट गई इनका फद्दू। कल शाम ने मैं बुलाया था इनने, अर बोल्या फोन मिलाइए उसका, 10 दिन हो गए फोन कोन मिलता, और मन्ने फोन मिलाया ना मिल्या, बंद आवा उसका फोन। अच्छा। जीजा, मैं बताण लाग रहा, इस तरह का यो ही मकसद होया करे। मकसद हो गया पूरा, अच्छे तो रुपये खागी, और जरूरत पड़ी और ले लिए रुपये। मैं ना कहूँ हूँ, जै तेरी बात साची पाई ना, जो कबूतरी उडारी लेगी होगी, तो मेरी तरफ तो तेरी फुल पार्टी है मीत की। मैं जम्मा 100% साची है जीजा या बात। 500 रुपये दूंगा रिश्तेदार तन तड़के कॉलेज में 500 रुपये देगा के? इब्बे दे दे। दे दूंगा फिर तड़के, दे दिए ना 500 रुपये सवेरे। मैं दे दूंगी, पर एक बात बताऊं? बात झूठी तो नहीं है यार? ना, ना, साची जमा। अगले ने खुद ने आपका मुंह तो मेरे तो बताई है, बोला फोन कोन ठांदी, तू मिला की देख। वाह ने। सही काम हो गया, इसे बात की टेंशन थी बस। रपिये भी लेके गई से इंदौर है। रपिये? और वड़े भी उसने खूब मंगाए से रपिये। रपिये तो लेके गई है, और तो वो के कह कोर्स का बहाना मार के गई है, 2.5-3 लाख रुपये खसोट की लेगी यार तै, और मंगाए है वो न्यारे। अरे इतना पांडा छूट गया, वो भी बतेरा है। वो तो बहुत घणा ही चोट धर दे रहे। प्रॉपर्टी में तो आधा हिस्सा लेवेगी। वो दिन मैं सही रहूं थी तेरे आगे, पर तन्ने भी ना मानी मेरी। ले, गई थारी कबूतरी। देख लो भाई, कर दिया धर्म। बोले हम तो धर्म की बेटी। मन्ने ना मानी, मन्ने के ना मानी, क्यों बेहूदी बात करया करे? वो दिन जब मैं बताऊं थी, क्यूकर चिंगर चिंगर पड़ा था मेरे। अरे फिर मानी के, बोले चंगर चंगर पड़ा, तेरा तो करड़ा काम चलू भाई। देख ले भाई, इसका यो करड़ा काम सै, इससे किमे बात कर लो तो मुश्किल, अर फेर ना बताओ तो न्यू कह मेरे तै बताई कोन्या। जीजा, मेरी बेबे के बुरे खातर कहवै थी, थारे आच्छे खातर कहण लाग रही थी। तो फेर मन्ने मेरा भाई भाभी समझा तो दिए थे आराम तै, इब गोली मार दूं के उनकै मैं? गोली तो उनने उसकै मार दी, बढ़िया तरियां मार दी। अर सुथरी भी लागी, इब आप बेरा पाट जागा, अक्कल लागी होगी, अर किमे और लाग जाएगी। किसने किसकै मार दी, न्यू कोनी समझ में आण लाग रही, कहवै के है? उनकी लाडली बेटी ने मार दी। हाँ। फिर अपना तो फायदा ही है, तो हम क्यों टेंशन ठा रहे हो? हलवा बना, मौज होगी। और गैल खीर घोट दे बढ़िया, केसर गेर के ना। ठीक सै। मन्ने तो पहले ही उसके लक्षण इसे लाग्या करते जीजा। ले अमित, तन्ने तो सर का बोझ तार दिया, इसे खुशखबरी की बाट देखूं था मैं। मन्ने इसी लाग्या कोन करती शुरू में, विश्वास कोन था वा इसा काम कर जाएगी। अरे वा मन्ने तो शुरू तै इसी लागै थी, इसी नहीं होंदी तो न्यू धक्के खांदी हांडै के। या बात भी ठीक कहो जीजा। फिर इसी कुसी थी जिबे हांडै थी जगह जगह धक्के खांदी। ठीक सै, कटी बीमारी। छड़ दम मिट गया, के खर्चा कोनी हो रे। ठीक सै। तेरी बेबे ने ना काजू और ल्याके दे दे, बादाम भी गिरवा ले, हलवा में अर खीर में अर काजू। और वो फिर रपिये मामे का अर पंसारी, रपिये तो दे दो। खाता चाले सै उड़े। खाता में लिखवा के आणी थी। हाँ। ठीक सै जीजा। और तेरी शक्ल देख के उधार नहीं करे, मेरी बात करवा दिए। व्यवहार खराब कर रखा तन्ने सारा गाम में। खाए जा चिप्स कुरकुरे उधार करवा करवा के, पीसे किसे के बोहड़ आवै कोनी ने। देख, कुकर नींद आ रही है लुगाई ने। अरे। हाय बेबे, तन्ने क्यूकर नींद आ जा सै? तानिया, के बात होगी? छाती के लोटगी तो नींद कोनी आई थी, न्यू पड़ी थी। ओहो, डट जा। जो सोंता माणस हो ना, उसने ठा दे, तो वो न्यू ए कह रहा ना, नींद कोनी आ रही थी। ठीक। के हो गया इबे? तेरे शांति तो पड़ गई होगी इब। दाऊं, वा छोरी लिकड़ गई, रपियां की बढ़िया तरह चोट मार गई। ये बता, रपियां की चोट लगी है। रपियां की चोट तो के हो था, चोट का जी बेरा लागेगा ना, इज्जत आली चोट लागेगी। न्यू कहेंगे लखी की छोरी भाजगी, न्यू कोई कोनी कहे, वो उनका छोरी आई थी, वा गई है। अरे इसे किसी बात करण लाग रहा है, तेरी इज्जत और म्हारी इज्जत के न्यारी न्यारी है? अर क्यों भाजगी? पढ़ण जा रही है, आ जाएगी। बेबे, जब पढ़ने जा रही हो तो क्यों रो हो? फोन कोन ठांदी? वो तो के बेरा भाई, बाहर जा पाछे सौ मुसीबत पड़ जा, सौ आंट लाग जा, सौ मजबूरी हो जा, इस बात का वो कोनी होंदा कि भाई। मजबूरी तो एक आध दिन की होया करे, न्यू नी अक 20-20 दिन हो गए अर फोन ना मिलता छोरी का, न्यू भी नी बेरा थमने छोरी कित सै, के कर रही सै। तानिया, तू के करण ला रही है? थारी अपनी सिर की है, हाँ? तो हमने भी सोच होनी चाहिए। ए, खबरदार सै, उ गंदी नाली के कीड़े गैल म्हारा नाम जोड़न की जरूरत ना सै। जिब तो म्हारे नाटे पासे भी थारे बेटी बेटी हो रही थी, इब सुणाओ ना बेटी आले हो। ये हो संस्कारी बालक तो। देख, 10वीं क्लास में आया था और कॉलेज पूरा कर गया, आज तक को उलाहना कोनी आया है। इस तै सीखो किमे, मेरे माँ बाप ने इतने गंदे संस्कार कोन दे रखे। इस तै शुरू में कह दी थी, बेटा जा है, वड़े तेरी बेबे की इज्जत सै, सीधा कॉलेज में जाइए, कॉलेज तै घरां, जब स्कूल में जावे सै तो स्कूल तै सीधा घरां। तो थारा कहण का के मतलब है, हैं? के कहना चाहो तमे? हम न्यू कहना चाहवां, म्हारी बात उस दिन मान ल्यो ना, यो दिन ना कोन देखना पड़े राज। हाँ। गाम में यार थू थू कोनी होवा। ले, गाम में थू थू ही भी तो अपने घर घर क्यां ने बेरा भाई फोन कोन ठांदी, आ जाएगी। अरे इस सौ मजबूरी हो फिर क्या एक दिन लुको लेगी? लुकोण आली कौन सी बात है? बाहर देश के बालक पढ़े हैं भाई, पढ़ण जा रही है। बेरा इधर सबने पाटेगा के लखी की छोरी भाजगी। काका, के कहण लग रहा है? लखी की छोरी भाजगी? हैं? ओहो, माँ की बेटी, इज्जत लुटवा के फिर इज्जत लेण आगी। के कहण लाग रही है? शर्म आवे सै बोलती हाण भी किमे। काकी, अपनी जबान का ना लगाम दे ले, भतेरे दिन हो गए हैं मेरे माँ बाप कै ताने देंदी, और नहीं सुनूंगी मैं। ताने फिर कौन से झूठे सै, साचली बात सै, और साची बात सुनी ना जा कर सब पे। चाचा, मैं सारी समझू हूँ, जित तू बोलण लाग रहा सै। वो दिन मेरा मजबूरी का था। बेटी, बड्या के स्यामी नहीं बोल्या करते। माँ, जब बड़े अपनी हद भूल जाए ना, तो छोटा ना मुंह खोल देना चाहिए। और चाचा सुन, जिस दिन मेरी इज्जत लुटा थी ना, यू ए बाप, भगवान बण कै खड़ा था, मेरी इज्जत कोन लूटण दी। इब मेरा फर्ज यू बणा है, अक थारी इज्जत नुए सलामत राखूं और हमेशा थारा सर गौरव तै ऊपर राखूं। और चाचा, सुधर जा, फायदे में रह। बाबू। तू कड़ै भागी है? बस इबे आई थी बाबू। तेरा फोन भी नहीं मिलता, हम मिला मिला चुक लिए, कै दिन हो लिए बावली। वो तो बाबू पाणी में पड़ गया था, जाए। हाँ, ये क्यों? के पहर लिया तन्ने? बाबू, तेरी बेटी डॉक्टरनी बन गई। डॉक्टरनी बन गई? ले भाई, देख ले, इसा मुंह तै ताने मारा करता ना। हाँ। देख ले, आज तेरी बेटी डॉक्टरनी बन गई। हाँ, बता दी भाई, देख ली। बता दी, देख ली। अरे, इब भी राजी ना होया के? इब तो पहचान दे, हीरे में, इब तो देख सकता होगा। बाबू, किन तै बताण लाग रहा है, इनका कोई फर्क ना पड़े। ना बेटी, नहीं, नहीं कहा दे, फिर भी अपने हैं, समझ गई? और तन्ने तो इसी बात कदे सोचनी नहीं चाहिए, पागल। भाई, बहुत गलती हुई मेरे तै। बेटी, मन्ने नहीं बेरा था। आजा बेटा, उठा के देख, वो छोरा उठा है। आजा, देखा, हमने कोई फर्क नहीं राख्या सै। ठीक है, देखे, कोडे छोड़ के गई, कोडे, अरे कोड हो गया तेरा भाई। हैं? ले, फिर वहां तो ले, ले जा, दूध दाध प्या दे इसने किमे। ठीक सै बेटी, जा, भीतर किमे चल, चल। पाणी पी ले। और बावली फोन पे इतनी चिंता हो रही थी, म्हारा तो बहुत बड़ी। और देख लिया करे, आदमी की मजबूरी, उसका ताने नहीं मारा करे, उसका साथ दिया करे, और जो कामयाब बालक हो ना, वो न्यू कामयाब हो जाया करे। या सारी लुगाइयां ने काम खराब करवाया भाई। या तेरी बुढ़िया भड़का कर दी मन्ने बात बात पे। मैं तन्ने कह रहा करता ने, जा, ये भाई भाई के बात सुनने लग रहा है। मैं तन्ने समझाया करता ने, अक भाई, फिर भी सोच विचार ले, इतनी भी नहीं मान्या करदे। मैं न्यू नहीं कहता लुगाइयां की ना मानो, मानो, क्योंकि वह हमारी जीवन साथी है। जो उनकी सही बात है ना, वा मानो, गलत बात में उनका साथ मत दो। भाई के करां, ये मजबूर ऐसा करते हैं, थोड़ी थोड़ी बात रोज रोज थोड़ी थोड़ी। पत्थर का भी सुई ने घसावांगे ना, एक दिन पत्थर में भी लकीर बन जा है। मैं तो फिर भी माणस हूँ। देख। बाकी आगे संभल के रहूंगा। संभल के। लुगाई की बेफालतू की बात एक नहीं सुनूं। तू तो मेरा अपना होकर मेरे तै दूर हो गया था। अरे छोरी ने देख, हैं? सही कहा। इस तै हमने प्यार दिया ने, तो इसने म्हारे तै अपनापन दिया है, और अपनापन कोनी, अपनापन करके दिखाया है कि यो है। सारा काम वाह वाह करवा दी भाई छोरी ने। होवेगी, ठीक है। और ले आया उस दिन तो गंदी नाली का कीड़ा, और बेरा ना के के बोला था, जा मिठाई मिठू लिया ही, और मंदिर में चलांगे, बांट आवांगे। मंदिर में जाऊंगा सीधा।